अच्छा भैया आई गौरी अलग किस्म के भजन हमरा सबके सुना रहल बनी। आज सबका जिंदगी में इतना न तनाव बा कि हौसल बहुत जरूरी बा। प्रमाण बा कि हंसला से हमनी के खून बढ़ेला, लेकिन हंसे के चाही, लेकिन सबका पर ना हंसे के चाही। कभी महेश जी के भाव लगता तो हंसे ना दी जमाना जी बहाना ढूंढ ली हंसे, हंसे ना दी जमाना जी बहाना ढूंढ ली हंसे। बना रहे बबलू बाबू भैया हमेशा आदमी के तनाव मुक्त रहे का प्रयास करे के चाहिए। हंसे के एक आदमी चहलस के हंसे के चहले दशरथ जी मन से बेटा के बना के राजा रही चयन से। दशरथ जी मन से बेटा के बना के राजा रही चयन से। सोचले कि बेटा के राजपाट दे दे, राम राजा बन जाए हैं, हम अपन सौंसे जिंदगी जंगल में हंसी खुशी में गुजारब। लेकिन ऐसा भइल ना भइल। तमुदई बन गईली जनाना जी बहाना ढूंढ ली मुदई, हंसे ना दी जमाना जी बहाना ढूंढ ली हंसे। कभी महेश लिखत नहीं कि के कहाँ हंसता कैसे हंसता। केहू हंस नोट पर तो केहू हंस वोट पर, निमन निमन के हंसल देखनी हम छोट पर। केहू हंस नोट पर तो केहू हंस वोट पर, निमन निमन के हंसल देखनी हम छोट पर। लेकिन तोहरी कीर्तन गावे वाला पाना ढूंढ ली हरी, हंसे ना दी जमाना जी बहाना ढूंढ ली हंसे।
ये भजन के आखिरी भाव बा। आज के गीत संगीत के दौर में भी सब लोग आपन आपन नाम ऊपर करे के चक्कर में लागल बा। नाम करे के चाहिए लेकिन दूसरा के काम से रवा अपन नाम करे के चाहता नहीं, कई काम गलत बा। कभी लिखत नहीं आज के गवैयन के ऐसन व्यवहार हो, गीत लिखल दोसारा के कहलन हमार। आज के गवैयन के ऐसन व्यवहार हो, गीत लिखल दोसारा के कहलन हमार। लेकिन मुकेश महेश जैसन गावे वाला गाना